أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। تبارك الذي بيده الملك وهو على كل شيء قدير वॾी मथाही ऐं बरकत भरी आहे उहा ज़ात जंहिं जे हथ में बादशाही आहे ऐं हिन खे सभु का ताक़त आहे। الذي خلق الموت والحياة ليبلوكم أيكم أحسن عملا وهو العزيز الغفور जंहिं मौत ऐं हयाती ख़ल्क़िया तां त तव्हां खे आज़माए त तव्हां मां केरु आहे वधीक सुठा अमल करण वारो ऐं हू ज़बरदस्त माफ़ करे छॾींदड़ आहे। الذي خلق 7 سماوات طباقا ما ترى في خلق الرحمن من تفاوت فارجع البصر هل ترى من فطور जंहिं हिक ॿिए मथां 7 आसमान बणाया तूं रहमान जे ख़ल्क़नि में का बि घटि वधाई न ॾिसंदे अखि फेराए ॾिस किथे का फोट ॾिसीं थो। ثم ارجع البصر كرتين ينقلب إليك البصر خاسئا وهو حسير वराए नज़र डोड़ाए तुंहिंजी नज़र नाकाम थी ऐं थकिजी मोटी ईंदी। ولقد زينا السماء الدنيا بمصابيح وجعلناها رجوما للشياطين وأعتدنا لهم عذاب السعير असां दुनिया वारे आसमान खे फानूसनि सां सिंगारियो आहे ऐं खेनि शैताननि खे तड़े कढण जो वसीलो बणायो आहे। इन्हनि शैताननि लाइ असां भड़कंदड़ बाहि तयार करे छॾी आहे। وللذين كفروا بربهم عذاب جهنم وبئس المصير जिन माण्हुनि पंहिंजे रब सां कुफुर कयो आहे उन्हनि लाइ जहन्नम जो अज़ाब आहे ऐं इहो ॾाढो बुछड़ो मोटण जो हंधु आहे। إذا ألقوا فيها سمعوا لها شهيقا وهي تفور تكاد تميز من الغيظ كلما ألقي فيها فوج سألهم خزنتها ألم يأتكم نذير قالوا بلى قد جاءنا نذير فكذبنا وقلنا ما نزل الله من شيء إن أنتم إلا في ضلال كبير जॾहिं हू उन में उछलाया वेंदा त हू उन जे गजण जा आवाज़ ॿुधंदा ऐं उहो उभामी रहियो हूंदो ॼण त इजो थो सख़्त कावड़ विचां फाटी पवे। जॾहिं बि मंझिस को टोलो फिटो कयो वेंदो त संदसि दारोगा उन्हनि माण्हुनि खां पुछंदा त छा तव्हां वटि को ख़बरदार करण वारो न आयो हो? हू जवाब ॾींदा हाओ ख़बरदार करण वारो त असां वटि आयो हो पर असां उन खे कूड़ो भायो ऐं चयोसीं त अल्लाह का बि शइ नाज़िल न कई आहे तव्हां वॾी गुमराही में पियल आहियो। وقالوا لو كنا نسمع أو نعقل ما كنا في أصحاب السعير فاعترفوا بذنبهم فسحقا لأصحاب السعير ऐं हू चवंदा जेकर त असां ॿुधूं हा ऐं अकुल हलायूं हा त अॼु हिन भड़कंदड़ बाहि जो ॿारणो न थियूं हा। ईअं हू पाण ई पंहिंजो गुनाह बासींदा पोइ लानत आहे उन्हनि दोज़खनि ते। إن الذين يخشون ربهم
الغيب لهم مغفرة وأجر كبير बेशक जेकी बिना ॾिसण जे पंहिंजे रब खां टिजनि था उन्हनि लाइ बख़्शिश आहे ऐं वॾो अजुर। وأسروا قولكم أو اجهروا به إنه عليم بذات الصدور ألا يعلم من خلق وهو اللطيف الخبير। तव्हां खणी आहिस्ते ॻाल्हायो या ॾाढिया, हू त दिलनि जा हाल बि ॼाणे थो। छा उहो न ॼाणंदो जंहिं ख़ल्क़ियो आहे? हू त उन्ही नज़र रखंदड़ ऐं बाख़बर आहे। هو الذي جعل لكم الأرض ذلولا فامشوا في مناكبها وكلوا من رزقه وإليه النشور। उहो ई त आहे जंहिं तव्हां लाइ ज़मीन खे ताबे बणाए छॾियो आहे। हलो उन जी छातीअ ते ऐं खाओ अल्लाह जो रिज़्क़, ॾांहुं तव्हांखे वरी जीअरो थी हलणो आहे। أأمنتم من في السماء أن يخسف بكم الأرض فإذا هي تمور। छा हिन ॻाल्हि खां बेडपा थी विया आहियो त इहो जेको आसमान में आहे उहो तव्हांखे ज़मीन खां ॻहाए छॾे ऐं ओचितो ई इहा ज़मीन धुॾण लॻे؟ أم أمنتم من في السماء أن يرسل عليكم حاصبا فستعلمون كيف نذير। या इन ॻाल्हि जो को डपु ई न अथव छा त उहो जेको आसमान में आहे सो मथां तव्हां ते पत्थर वसाईंदड़ हवा मोकिले छॾे, पोइ त पतो पवंदो त मुंहिंजो टिॼाइण कहिड़ो थींदो आहे। ولقد كذب الذين من قبلهم فكيف كان نكير। हिननि खां अॻु थी गुज़रियल माण्हुनि कूड़ सॼो हो त पोइ ॾिसो त कहिड़ी न सख़्त हुअनि मुंहिंजी पकड़। أولم يروا إلى الطير فوقهم صافات ويقبضن ما يمسكهن إلا الرحمن إنه بكل شيء بصير। छा इहे माण्हू पंहिंजे मथां उॾामंदड़ पखियुनि खे पर खंडड़ींदे ऐं बंदि कंदे नथा ॾिसनि? रहमान खां सवाइ त ॿियो को बि नाहे जो खेनि झले बीठो हुजे। इहो ई हर शइ जी नज़रदारी कंदड़ आहे। أمن هذا الذي هو جند لكم ينصركم من دون الرحمن إن الكافرون إلا في غرور। ॿुधायो त तव्हां वटि भला उहो कहिड़ो लश्कर आहे जेको रहमान जे मुक़ाबले में तव्हांजी मदद करे सघे? असुल ॻाल्हि हीअ आहे त इहे काफ़िर दोखे में पियल आहिनि। أمن هذا الذي يرزقكم إن أمسك رزقه بل لجوا في عتو ونفور। या वरी ॿुधायो त उहो केरु आहे जेको तव्हांखे रिज़्क़ ॾेई सघे जेकॾहिं रहमान पंहिंजो रिज़्क़ बंदि करे छॾे। दरअसल इहे माण्हू सरकशीअ ऐं हक़ खां परे भॼण में लॻा पिया आहिनि। أفمن يمشي مكبا على وجهه أهدى أمن يمشي سويا على صراط مستقيم। भला जेको माण्हू मुंहुं ऊंधो कयो पियो हले उहो सही वाट ते हलण वारो आहे या जेको कंधु मथे कयो सही रस्ते ते हली रहियो हुजे? قل هو الذي أنشأكم وجعل لكم السمع والأبصار والأفئدة قليلا ما تشكرون। चवीन त अल्लाह उहो आहे जंहिं तव्हांखे पैदा कयो आहे ऐं तव्हांखे कन
ऐं अखियूं ऐं सोचण सम्झण वारियूं दिलियूं ॾिनियूं अथाई, पर तव्हां थोरो ई था शुक्रानो अदा कयो। قل هو الذي ذرأكم في الأرض وإليه تحشرون चवीन त इहो अल्लाह ई आहे जंहिं तव्हांखे ज़मीन में पखेड़े छॾियो आहे ऐं इन्हीअ ॾांहुं ई तव्हां मेड़े आंदा वेंदव। ويقولون متى هذا الوعد إن كنتم صادقين قل إنما العلم عند الله وإنما أنا نذير مبين चवनि था त जेकॾहिं तव्हां सचा आहियो त भला इहो वाइदो कॾहिं पूरो थींदो। चवीन त इन जो इल्मु अल्लाह वटि आहे, मां त फ़क़ति खोले खोले ख़बरदार करण वारो आहियां। فلما رأوه زلفة سيئت وجوه الذين كفروا وقيل هذا الذي كنتم به تدعون पोइ जंहिं वक़्तु उन शइ खे तमामु वेझो ॾिसंदा त उन्हनि सभिनी माण्हुनि जा मुंहं फिरी वेंदा जिन कुफ़ुर कयो आहे, ऐं तंहिं वक़्तु चयो वेंदुनि त इहा अथव उहा शइ जेका पिया घुरंदा हुयो। قل أرأيتم إن أهلكني الله ومن معي أو رحمنا فمن يجير الكافرين من عذاب أليم चवीन त छा कॾहिं इहो बि सोचियो अथव त जे अल्लाह मूंखे ऐं मुंहिंजे साथियुनि खे तबाह करे छॾे या खणी असां ते रहम करे, पर काफ़रनि खे दर्दनाक अज़ाब खां केरु बचाईंदो। قل هو الرحمن آمنا به وعليه توكلنا فستعلمون من هو في ضلال مبين चवीन त हू निहायत महिरबान आहे, उन्हीअ ते असां ईमान आंदो आहे ऐं उन्हीअ ते ई असांजो भरोसो आहे। सिघो ई तव्हांखे मालूम थी वेंदो त पधरी गुमराहीअ में केरु पियल आहे। قل أرأيتم إن أصبح ماؤكم غورا فمن يأتيكم بماء معين चवीन त कॾहिं इहो बि सोचियो अथव त जेकॾहिं तव्हांजो पाणी ज़मीन में ऊनो हलियो वञे त पोइ उहो केरु आहे जेको तव्हांखे उन पाणीअ जा वहंदड़ चश्मा खोले ॾींदो।